नमस्कार, हम नवीन कुमार। आज फिर हम हाजिर बानी दुबई के एगो वीडियो लेके। आए वीडियो के संगे संगे रुआ सब सुन रहल बानी मोहम्मद खलील के आवाज़ में भोजपुरी के एगो गीत याद आवे दिनमा। दुबई आज के समय में पूरा विश्व में पर्यटन के लेके बहुत ही बेहतरीन जगह बन के आ रहल बा। हम जब दुबई के बात कर रहल बानी तो हम पूरा यूएई के बात कर रहल बानी, जहाँ पर 7 गो एमिरेट बाटे: अबू धाबी, दुबई, शारजा, अजमान, रसल खेमा, फुजेरा, उम क्वेन। तो बात दुबई के हो रहल बा। ये समय वह सब जौन वीडियो में देख रहल बानी, ये जगह के नाम है दुबई क्रिक हार्बर। ये नया जगह तैयार भइल बाटे, तैयार का काम चल रहल बा। बाकी कुछ हिस्सा जौन बा, जौन व्यू पॉइंट बाटे, जहाँ से डाउनटाउन दुबई, बिजनेस बे, फेस्टिवल सिटी मॉल, जद्दाफ वाला एरिया दिखाई देता है। वो व्यू पॉइंट के रुआ सब ए वीडियो में देख सके नहीं, या फिलहाल जो दुबई क्रिक हार्बर बाटे वही चीज़ के दिखा रहल बा। बाकी बहुत बढ़न योजना बाटे, एकर बहुत बढ़न विस्तार होखे वाला बाटे। तो दुबई क्रिक हार्बर पर हम पिछला एतवार के गई रहनी आ सोचनी कि कुछ वीडियो बनावल जाओ इस जगह के बारे में, इस जगह से रुआ सबसे दिखावल जाओ। तो रुआ सब आनंद ली मोहम्मद खलील के गीत के, भोजपुरी गीत के, आ दुबई क्रिक हार्बर से दुबई के बेहतरीन स्पॉट के देखे के कोशिश करी। बुर्ज खलीफा जौना का नाम हो बेहतरीन स्पॉट के, आई सामने जो दिखाई देता रहता उन व्यू पॉइंट हटे। तो आनंद ली सब है दुबई क्रिक हार्बर के। बैठी निमिया के छैया ओई महुया तर की कुइया। बैठी निमिया के छैया ओई महुया तर की कुइया। संगवा खेलिया खेलत जब लागी हम पैया। संगवा खेलिया खेलत जब लागी हम पैया। बुइया माने नाही कहूँ कहनो दुबई क्रिक हार्बर ये जगह के नाम हो। ये क्रिक मेट्रो से उतर के करीब 10 मिनट के रास्ता बटे। टैक्सी से मेडिव 311 से रुआ सके नहीं, शेख जायद से आ सके नहीं। इस सामने जो उनका फेस्टिवल सिटी दिखाई दे रहा है, जद्दाफ वाला एरिया आते हैं। जद्दाफ के अपोजिट साइड नया कंस्ट्रक्शन होता है। गूगल में जो लोकेशन देखा होता है तो उन गलत बा, उन्हें कंस्ट्रक्शन चला था। ई मरीना क्रिक हार्बर रुआ सब अगर गूगल में डालब तो ए जगह के आई। एजा पार्किंग फ्री बा। नीचे मरीना पार्किंग करके जैसे ही रुआ एंट्री करब एरिया में मरीना पार्किंग करके बाटे, ओजा पार्किंग फ्री बा। अलग अलग व्यू बा। ई फेमस ए से हटे कि एजुगा बुर्ज खलीफा के साथ में सनसेट देख सके। सबका सूर्य भी दिखा देता नहीं, सूर्य ये जगह है। तो ये तनी वो जब जैसे गर्मियाँ हो जाए, सूर्य के जो सनसेट के जो पोजीशन बटे तो जा जाए। समुंदर के पानी रुको सब देख सके नहीं। दुबई क्रिक हार्बर ये जगह के नाम हो। जो सामने है देखा तनी रुआ सब, इस सामने ये मेट्रो स्टेशन बा, क्रिक मेट्रो लास्ट मेट्रो हटे ग्रीन लाइन के हई जोन हटे। तो देख सामने देखा था नहीं तो जद्दाफ एरिया हटे। एजा सिप रिपेयर के छोटका छोटका जो जहाज होने सब ओकनी के रिपेयर के काम चलेला। यही सामने जो लंबा बिल्डिंग दिखाई देती है फेस्टिवल सिटी वाला बिल्डिंग इंडिया बाटे हो, फेस्टिवल मॉल बा। आई जोन हटे तो दुबई क्रिक हार्बर हटे। एजा अलग अलग व्यू बा। एजा बोट भी मिलेली सब। एकदम लास्ट वाला एरिया हटे। आगे तकले जोन बा
अगर कहीं तो हम एथी लेखा जुमेरा बीच जेबीआर जिसे बाटे जेबीआर वाक वैसे ही एकरा के बनावल बाटे। बाकी अभी उतना बहुत निगाह में नहीं खे, भीड़ अभी उतना नहीं खे, लेकिन तब वो भीड़ भी आती है। बढ़िया बस सनसेट देखे खातिर बढ़िया बाटे। दुकान उकान बहुत ज़्यादा नहीं की सर जेबीआर लेखा, बाकी तब वो बाड़ी सर रेजिडेंशियल बाटे है सामने जैसे देख सके सब मिला के पेंटिंग टाइप फोटोग्राफी लोग कर सके। जो मेन एरिया डाउनटाउन एरिया जो कहल जाला, सामने जो वो सब स्क्रीन पे देख लो बढ़िया करा के डाउनटाउन एरिया कहल जाला। बुर्ज खलीफा बा, बुर्ज खलीफा के संगे एड्रेस होटल और बाकी सब बाटे। ई दुबई क्रीक हार्बर में भी एगो एड्रेस होटल बाटे। ई सामने जो इमारत लिखल आ रहल बाटे वही में सामने वाली बिल्डिंग जो बा एड्रेस होटल के बाटे। अलग अलग एड्रेस होटल बा फिलहाल तो ई डाउनटाउन एरिया से दिखाई देता है। बीच में ई समुंदर बा, फेस्टिवल सिटी, दुबई क्रीक मेट्रो स्टेशन। वो क्रीक मेट्रो स्टेशन से एकदम सामने बा उजगा सड़ुआ सबके टैक्सी वैक्सी मिल सकेला, वजह से आ सकेली अपना कार सब आइब सब है। तो दुबई क्रीक हार्बर डालब सब है, लेकिन ध्यान रखिए मरीना दुबई क्रीक हार्बर ऐसे डाली। दुबई क्रीक हार्बर उन्हें भी कंस्ट्रक्शन चला ताटे, वो पूरा कंस्ट्रक्शन नहीं के भाई ओजा लेके चलिए, तो ध्यान रखे के बाटे। इजाजत दी सब है, हम वैसे ही कुछ ना कुछ वीडियो लेकर वो सबके हाजिर होकर दुबई क्रीक हार्बर के कुछ और वीडियो जो बा एक संगे रही रुआ सबके देखत रही सब, एंजॉय करी सब। दुबई अगर चांस मिला था तो घूमे आई सब। सजगना ही भैली दिनमा बीती गईले इतना सजगना ही भैली। हम हंसत खेलत इतना जन ही ना पवली। हम हंसत खेलत इतना जन ही ना पवली। मोरा जन में के छुट्टी है भालो भालू रे याद आवे दीनवा, याद आवे दीनवा, याद आवे दीनवा, याद आवे दीनवा। भैली बाबा के नगरिया सपन भानु रे याद आवे दीनवा, याद आवे दीनवा, याद आवे दीनवा, याद आवे दीनवा। मोरा भरी भरी आवेला नयन भानु रे याद आवे दीनवा, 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 याद आवे दीनवा। तो उम्मीद बा ये वीडियो पसंद आयल हुई वो सबके, दुबई पसंद आयल हुई। कोशिश रही कुछ और वीडियो ले आवे के। धन्यवाद। जय भोजपुरी, नमस्कार।